जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो फुलेश्वरी जी ह आज करवा चौथ के उपास हे मोर बर। तो आज हमर ब्लॉग चालू होत संगवारी हो, लगभग 11 बजने वाला हवय। ते मोर नहीं बताए रहिस हे, ए पिछले बार नहीं रहिस, त मैं सोचे रहे नहीं रही, ऐसे कहिके। त पिछले बार नहीं रहा, तभी रही हो ना। ते मोर सरप्राइज देत संगवारी हो कि आज ह। त चुकंदर ह बिकट रोवत संगवारी हो। तो चलो मिलथन, का का होथे तैयारी वार होए के बाद एकर देखथन का स्पेशल का एक गिफ्ट हे आज एकर बर तेला। तो चुकंदर के गिफ्ट तुमन देखेच हो संगवारी हो अभी। ते हरे संगवारी हो चुकंदर बर गिफ्ट ला रहिस हवे दीदी तेन ह, त उहू ह देहे हो गे हे। छोटे बेबी ओती लेके देखान गा। ये दे, देख सकत हो एला एकर, लेकिन टूट गे तेकर नाम से परेशानी हो गे, फेर रिप्लेसमेंट करे लगही। का हो गे अब तोला फेर? हैं? टिकली। अतका कन टिकली नहीं दिखत हे तोला, टिकली हे, टिकली हे। चुपचाप आ चुकंदर ला। तो देखा संगवारी हो, ए जग में थोड़ा आराम करहा कि काय हा, तो एह मोल जगाए लाए हवय। अब बिहिल कहाँ के पागे हवय, नान कल्ला तेन ल पूरा उहीच ल चीची चोचमत हे, चीथत हे। देखा एती, देखा न एती, हैं? ए चुकंदर, एती देखा। तो संगवारी हो, देखो तुमन पिछले बार करवा चौथ के उपास नहीं रहिस, लेकिन पिछले सबसे शुरू बार आ रहिस, शादी वक्त रहिस हे। अब का का सामान हे तेला देखा, इसे कहत हो खोज ले, बिना बताए रहिथे त ना। ओला देख कति ठुमकत हे चुकंदर ह। अउ थाली हर होही। अरे चुंदी चुला पूरा उतियली कर दी जो खप खप कर करके। अउ ए मन तो सब सामान हे गा, वो का का सामान लगथे का ना? देखा तो हाँ। ओ, एहे ला रहे तेन। जा, बैठ, बैठ, बैठ। चुनरी हवय। अउ लोटा कहाँ हे? ये थाली हरे। अउ का? त चिपके वाला त एक ठक कति गिर गे का वो? वो दो मेर के हो, दो मेर के। हाँ। संगवारी हो, बाकी सामान ला लाए लगही, त उपास हे त। त संगवारी हो, बेटी बर जब ले एला गिफ्ट मिले हे, तब ले खाली दिन भर इहिच म चघे रहिथे। एमा नइ चघबे त ओती लेग, एती लेग, ओती लेग, एती नइ आवा, अइसे कहत देखत हो। ओ दे। आ एती आ, आ एती। देखा, देखा, देखा तोर सकल, ए दे। संगवारी हो, करवा चौथ उपास हवय, ए बिचारी एकदम औंस गे देखत ह। प्यास लगत हे, अउ पापा नरियल ले हे, छोटेच वाला ले हे, कहाँ पानी रही, ओकर से अच्छा कुछ नींबू पानी पी लेबे शक्कर समेत। वो कहाँ पी खाते पर कहे नहीं लगे। अच्छा, हाँ, त ऐसे नॉर्मल पानी पी लेबे। कैसे चुकंदर, तय है जी? कुछ नहीं? भुलाए का? नहीं। ओ, त? अब बाकी सामान वाला जादा होती बचे हवे, ते लऊ लेग जे कहा, तुमन ला मैं कहूँ, जब सामान बड़े हे त मैं काबर लेग हूँ? उपयोग। हाँ, एक झन उसने कहत हे, नहीं काम करे, ये नहीं करे। मैं कहूँ, भाई, जो सामान बचे हे, तेन तो करबेच करथे। ओ, एखर संगवारी हे, एखर सामान। ए नो है ना, हेम, अरे! ए, ते खबड़ी नहीं तो। देखो, बेचारी गिर जाती है। खबड़ी। तो चला संगवारी, हम गोड़ हाथ धोथन, अउ एदे पूरा सामान लाए हवं, तेला देखाही खुद अब। अम्मा के दे बर हे, अम्मा। ए सब अइसने रहिथे, अम्मा ल देना हे तोला। एक ठो साड़ी हवे ला, बस तोला देना हे जी। उसने रहिथे वो सब, वो साथे में देथे तेन वाला गा। आलता तोर बर अलग से ले हंव। आलता अउ धागा बस दिस हे, बाकी सामान हे के होथे। अपन बर ले चुकंदर बर। संगवारी हो, एकर हालत ल देखा त चंदा होती निकल गे के कहात हे, ते अभी तक ले तैयार नहीं होए। बस अपन खाए बस के बनाए हे, शरीर का बहुत प्यास लगत हे, पानी पीते में मोर बर नहे पानी नहीं लाते। हैं? त एक शहर हे, तइसे तोर नारियल पानी मिलही, संगवारी हो, शहर में मिलथे। एलकप के कहा तैयार हो जाओ, चंदा जस्ट ए दिन थोड़े दिखिस का 7:45 के बताए रहिस हे। अब एला मोर हर बात ह मजाक लगथे, मैं कहे, "भई गे भई, तैयार हो आराम से, ओमा हमला का हे?" हैं? त संगवारी हो, चांद निकले बर बहुत टाइम हे, लेकिन ए ह पहली से सब चीज ला सजा के रखत हे। अपन खुद तैयार हो गए हे। तुमन ला मैं देखात हूँ कतका अपन तैयार होए तेन ला। ए दे नया साड़ी, नया पहिने हे, चुन्नी पुराना हे। जा ला पिढ़वा ला। तो संगवारी, सब सामान हे, सामानो कुछ ला हे तेन ला सजा उजा के रेडी करके रखे रही चांद के उवत ले। मंगाए हस नहीं सुनिया? चावल थोड़ा सा। संगवारी हो, देवी देवता कस खुद बैठ गए हे, कोई हे नहीं हे, एला ला, ओला ला, एला ला, ओला ला, खाली डिमांड हे चावल ह। तो मैं एकर बर कुछ बर्तन उर्तन वाला कि अइसने हाथे में? बस अतका हो जाही। तो संगवारी हो, एकर जानत हो तबीयत खराब, कैसे रहा नहीं उपास, पिछले बार रहिस, पिछले के पिछले, तो इहू साल हवय। तो एकर तो पोटा कांपत हे भूख म, का करंव का नहीं करंव तेन ल। हैं? कैसे? ए दादा। चुप रही, कंझट मत करे मत, समझ गे? तोला भूख लगे, हमन ला नहीं लगत, तैसे मत सोच। हमू मन अभी तक नहीं खाएन, ओतके बेरा खाए में है। हैं? चींचा मत कर, नहीं फिर ना। संगवारी हो, हमारे यहाँ निर्जल व्रत रहना, रखना चाहिए। रात्रि को ईश चंद्रमा निकल जाए तो जब उसे अर्घ देकर भोजन करना चाहिए। पीली मिट्टी की गौरा बनाकर उसकी पूजा करनी चाहिए। यदि दीवार पर करवा चौथ मनाने में कोई असुविधा हो तो संगवारी हो, देखा तो चुकंदर अभी तक जागे हे, रात हो गए तब ओला ना चुकंदर। त हमन चांद ला देखत हन संगवारी हो, कब निकले ऐसे के के निकलबे नहीं करत हे। देख सकत हे तुमन, अभी पता नहीं, पिछले बार तो टाइम में निकले रहिस हे, अउ आज पता नहीं के बजे निकलही तेला। चल, चांद साथ कहना, वही तुम्हारा सुहाग वापिस देगी। बारिश हो थोड़ा थोड़ा। चौथ आकर चली गई, माघ की चली गई, फागुन की चली गई, चैत, बैसाख, जेठ, आषाढ़ और श्रावण, भादों की सभी चौथ आई, जो वही यही कहकर चली गई कि आगे वाली तो संगवारी हो, हमर गांव कहूँ चंदा तो नहीं उगे, लेकिन मौसम ला देखा न तुमन ह, इमन पता नहीं कितना बजे रात तक इमन ह चंदा बिना नहीं कही तक फलहार करथे कि नहीं, तो नहीं जाना मैं ह। तो अभी तो हमर यहाँ मौसम खराब है, पानी गिरत है। जी, उगानी करवा ले, जब व्रत खंड करने वाली करवा ले, भूखी करवा ले, तो वह सुनकर वह चौथा माता को देखकर अपने पाँव पकड़कर गिड़गिड़ाने लगी कि चौथ माता, मेरा सुहाग तुम्हारे हाथों में है, आप भी मुझे सुहागिन करें। तो माता संगवारी हो, तुमन देख सकत हव, करवा माता के कैसे तो इतना अपन शरीर के चौथा माता ने प्रसन्न होकर आँखों में काजल, नाखूनों में मेहंदी। देख सकत हो संगवारी हो, तुहर मन हमर गांव म पानी ह टिपकत रहिस, तेन ह दबा के गिरल धर लिस, पूरा ओरवाती चुह गे। ए दे, देखा पूरा पानी में। का बताबे, अब करवा चौथ के उपास हे, चंदा हुए नहीं हे। संगवारी हो, हमर घर फिर से लाइट गोल हो गए, तो पापा टार्च में पढ़त हे, ते बिचारी सहे नहीं सकंव कहत हे भूख उख ला। टीका उका लगा डरे। चार बरस है, चार। आरती। धर। आरती आप नरियर ला नीचे नहीं है। ओमा अब लग हे उहे करना दोमा गा हे सामान मन ला आरती के। त एक ठन नरियर ला दे, एक ठन नहीं फोड़ते। लेना बाद में फोड़ा से। आरती, गणेश जी का आरती है और शिव जी की आरती है, दोनों आरती है। अउ देख लेती, अउ रहिथे। हाँ, दिही आरती में नहीं, करवा चौथ के आरती ल पढ़। हाँ, सबे आरती करथे। ले। करवा भस के पढ़। हाँ? करवा भस के पढ़ जल्दी। का होही? चल, कुछ नहीं हो, चल, मैं पढ़ाता हूँ। 5 मिनट लगही। मोला तो अच्छा नहीं लगत। सब अच्छा लगही। चल, चालू। जय गणेश, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाति पार्वती, पिता महादेवा। पान, पान।